भाई हमारा रउआ सबके बता के हमरा बहुत गौरव महसूस होता है कि अपना सिवान जिला में पहला बार इतना भव्य जो मैराथन दौड़ होता है जेकर जीते वाला फर्स्ट प्राइज बाटे 1 लाख रुपया। ये दौड़ के करता धरता बानी हमारे पैंथर फिजिकल एकेडमी के डायरेक्टर हमारे छोट भाई सुनील यादव। इन्हीं के द्वारा ये दौड़ होता और रुआ सब सोचत नहीं कि कहिया दौड़ हुई तो इंतजार खत्म हो गई रुआ सबके कि 21 जून के दौड़ बाटे और रजिस्ट्रेशन बाटे तो ये 25 मई से शुरू हो गई बा। रजिस्ट्रेशन रुआ सब करावे के चाहत नहीं जौन पैंथर फिजिकल एकेडमी के आईडी बाटे इंस्टाग्राम और फेसबुक ऑफिशियल ओइ पर जाके ज्वाइन करी सबे। लड़का लड़की दोनों खातिर बाटे 5 किलोमीटर लड़की खातिर और 10 किलोमीटर लड़का खातिर दौड़ बाटे। और वो सब तैयार हो जाए काहे कि 1 लाख रुपया के फर्स्ट प्राइज के साथ साथ बहुत कुछ और इनामी राशि बाटे। तो वो सब वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी कि जे भी एथलेटिक भाई तैयारी करे ला पास पहुँचो और वो सब नाशा से दूर रहें, फिट रहें। वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी।